नमः पार्वती पतये हर हर महादेव। सबसे पहले रउआ सबके बहुत बहुत धन्यवाद और धन्यवाद सूरज भैया। एक महीना पहले सूरज भैया के मैसेज कहनी कि भैया इवेंट करवावे के बाद तो कहलन कि बबुआ अपना हिसाब से तू डेट रख दा। तो ई भाव खातिर बहुत बहुत धन्यवाद सूरज भैया और धन्यवाद हिमांशु भैया, धन्यवाद सबके बोला तनी और दिन बंधु जी, दीपक भैया सब आइल बाटे तो बहुत बहुत धन्यवाद। और हम अपन रचना स्टार्ट करते हैं। सुने जा कि शीर्षक बा दो तीन गो रचना पढ़ के अपन स्थान लेम कि भोजपुरी कहा कि भोजपुरी कहा भोजपुरी बाबा के रामायण और आजी के लोरिया, भोजपुरी माई के आचर, माई के गोदी और बाबूजी के पगड़िया। भोजपुरी गीत था, राग हा, खेत था, खलिहान हा। भोजपुरी गीत था, राग हा, खेत था, खलिहान हा और हमारे गांव के सिंगार हा। लिखी भोजपुरी, पढ़ी भोजपुरी, भोजपुरी बिना हम वैसे ही अधूरा बानी जैसे अधूरा बाड़ी एगो सुहागिन सिनूर बिना। और हाल ही में एगो पत्र लिखनी है, कभी उत्कर्ष भाई कलंक हुए सुनावे के तो सुनाओ तनी पत्र सुनी जा। हाल ही में लिख ले बानी एक महीना पहले कि प्रिय रेणुका कैसन बाड़ू तू और अभी कहाँ बाड़ू। कल्पना में ऐसा कोनो दिन ना गई जे दिन तारा से बात ना भइल होके। तू कहू पथिक कल्पना और यथार्थ दोनों अलग अलग चीज़ है। खैर छोड़ा, याद बता रहा स्कूल के दिन में कैसे लपक के हमरा से हमार डायरी छीन लेत रहलू और कहत रहलू पथिक तहर बोली कितना प्यारा बा, कैसे लिख ले बेला हो, कहाँ से लियावेला ई सब भाव। रेणुका तहर डांट, तहर प्यार, तहर बचपना सब याद बा हमके। लेकिन आज 4 साल हो गई, ना तहर कॉल आई और ना ही कोनो मैसेज। हम ना जाने कितना हाली कॉल मैसेज कैलो हम तारा के। तहर शहर के कौन ऐसा कोना ना बचल हुई जहाँ तारा के हम खोजले ना हो कि उड़ा चिड़ाई से, बहत नदी से, चलत हवा से तारा शहर में जाए वाला हर बोट वही से पूछिला कि हमार रेणुका कहाँ बाड़ी, पथिक के रेणुका कहाँ बाड़ी। लेकिन तहर कुछ पता ना चल पावेला, कहाँ चल गई बाड़ू यार, वापस अब फिर से ना मिल पावे के का हमनी के। हम जाना तनी कि तू सब बचपन के बात के भुला के अपन जिंदगी में आगे निकल गई। लेकिन वो कहल जाला नु प्यारा इंसान से आदमी चाह के भी नफरत ना कर पावेला। रेणुका तू हमेशा पथिक के पथ रहू, तहार आशुतोष, बस तहार। भोजपुरी साहित्य के लेके एगो पेज बाटे आखर भोजपुरी और वो लगातार 20 साल से काम करता भोजपुरी के लेके। तो भैया के रचना डेढ़ साल पहले हम उनका रचना पढ़ ले रहनी, आखर भोजपुरी से ही गजल पढ़ ले रहनी। तो सुनाओ तनी हुई सुनी जा कि जियल तैका आसान करा अब इतना न परेशान करा, जियल तैका आसान करा अब इतना मत परेशान करा। हकीकत में बा जब दिक्कत न ख्वाब में आवन जान करा, हकीकत में बा जब दिक्कत न ख्वाब में आवन जान करा। ढेर अनहार भई जिंदगी में, ढेर अनहार भई जिंदगी में अब भगवान ध्यान करा। प्यार करे के मतलब का, प्यार करे के मतलब का, दिल के लहू लुहान करा। अरे छोड़ा बंधु दूसरा के बाद, अरे छोड़ा बंधु दूसरा के बाद उत्कर्ष खुद के पहले इंसान करा। अरे छोड़ा बंधु दूसरा के बाद खुद के पहले इंसान करा। और बस एक रचना पढ़ के हम स्थान ले जेकर शीर्षक बाटे ससुराल से लौटल बिटिया। पीछे कि ससुराल से लौटल बेटिया को वो फूल ना हो खेली, उता कांटा बन के चुभेली माई बाप समेत पूरा समाज के नज़र में। उनकर लौटे के दर घर के वो गुंज बन के रह जाला। हर दीवार से टकरा के वो सवाल करेला काहे ना निभा सकली वो रिश्ता, का कमी रहे उनका संस्कार में। ससुराल से लौटल बेटिया अपन वेदना के तहके सामान के बीच में छुपा देली। वो केहू से कुछ न बतावेली कि कैसे हर तिरस्कार उनकर सपना के कुचल दियलस, कैसे हर दिल दहलीज पे झुकत झुकत उनकर कमर झुक गई। वो तो बचपन से सुनत रहली कि डोली नैहर से आरती ससुरा से जाला। वो सुनली हर बात के, वो सहली हर बात के, बाकी हर सहनशीलता के एगो सीमा होला। जब दर्द अपन हद पार करेला तो कुछ बिटिया चुनेली रेल के पटरी भा नदी के गहराई, कुछ झूल जालिन खाली कमरा में और अपन अंत के साथ मुक्त कर देली अपना आप के। कहें से कि वो देखले बाड़ी ससुराल में लौटल बेटिया, नैहर में रुकल बेटिया कई जन्म ले चुभत रहली माई बाप के नज़र में। वो ख़त्म कर देली हर सवाल, हर गड़वाहट,
हर जिम्मेवारी। वो खत्म कर दिली अपन हर सवाल, हर कड़वाहट, हर जिम्मेवारी। ससुराल से लौटल बेटिया कबू फूल ना होखेली, वो तो कांटा बन के चुभेली माई बाप समेत पूरा समाज के नज़र में। शायद वो दिन कबो ना आई जहाँ हर लौटे वाली बिटिया के एगो नया दुनिया मिली, जहाँ वो फूल बन सके, जहाँ वो करता मुस्कान बन सके। धन्यवाद। एगो सब ऐसा स्टूडेंट बैठल बा, तब एक रचना पढ़ के अपन स्थान में कि विद्यार्थी जीवन में कोई वैसन हाल हो जाला, जिंदगी जिया ले भाई बेहाल हो जाला। विद्यार्थी जीवन में कब ऐसा हाल हो जाला, जिंदगी जिया ले भाई बेहाल हो जाला। जब बाबूजी के दिहल पैसा खत्म हो जाए महीना से पहले, ते भाई मजदूर बाप के मजबूर बेटा भी झूठ बोले पे लाचार हो जाला। घरे हंस के बतियावे, अभी चिंता जिन कर मम्मी लगे पैसा बाटे। और आधी रात के पेट में उठे दर्द गरम पानी पिएला, गांव घर के याद में सिसक सिसक के रोएला। आधी रात के पेट में उठे दर्द गरम पानी पिएला, गांव घर के याद में सिसक सिसक के रोएला। लेकिन एक दिन ये लड़का गरीबी हटाई, हमरा खातिर हमार बाबूजी कितना मेहनत के ले बण, ये दुनिया के बताई। मंच के भारी का दिल बन, बस दूर इतना छोट पढ़ के अपन स्थान ले कि सूट सलवार में कमाल लगेलू, जब चलेलू रहियाम बवाल लगेलू। कि सूट सलवार में कमाल लगेलू, जब चलेलू रहियाम बवाल लगेलू। आ तो के देख के त चांद भी बदरा में छुप जाला, हमार तो पूछा मत धड़काने रुक जाला। बहुत बहुत धन्यवाद।